देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के बेटा कथे, हव, त ओकर घरवाली तो ओकर मइके म जाके मर गे, का जी कहा? सती माता मइके म जाके मर गे। हव, जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहाथंव, एमन त अपन दईच घर में हे बिचारा मन। कई झन माता मन के आदत रथे, बर बिहाव हो आगे, तब ले अपन दईच घर के बड़ई मार। हमार माँ, हमार माँ, वाह, बोलेरो ले हे ते हमार माँ घर, त तोर दई घर ले हे, तोर बर थोरे ले हे। तोर शादी होगे, मतलब तोर घर ये हरे। अइसे गरीब घर के बेटी अमीर घर आथे, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ जइसे पति राखे हे, उसने समय बिताव। त कई झन माता मन हर बात में अपन माँ घर, हमार माँ, हमार माँ, ओमे पति का अपमान होथे। हे नी? सहत भर ले सहिथे, नी सहे त दादा मन भदा भद देथे, हो जा उधर। दुनिया में सजा हे त तुम तोर मइकेच में जा, अउ तलाक होथे, अउ काय? टूटा दांत। कइसे? हम साल भर होथे पेपर में पढ़े रहे। पेपर में नावा नेवन्नी के तलाक होगे वो। उद्दे कोर्ट मैरिज हो रही दोनों झन। हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता होय कोर्ट मैरिज हुआ है, किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाई नहीं दुखही, एक हफ्ता नहीं नहाई ते बसौना ल कते राखी गा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, नी नहाई ते कोनो राखी, नी नहाई तेकर सेती तलाक होगे, त घर में सुमति नहीं रही ता। पति अउ पत्नी में सुमति नहीं रही तो गिरस्ती बने चल सकथे? त सुमति राखो, रामायण में लिख दे हे तुलसी बाबा। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये जीवन कुंदन बन जाए। ओ खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ब्रह्मा कहे लग गे, वो तो वरदान मांगे हे जी। शंकर जी बेटा, हाथ में ओकर मौत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन मुड़ी धर के, हे भगवान, सती माता मइके में जाके मर गे, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय, वो मरे नहीं, वो नहीं मरही त हमन ला दू चरही, कइसे करा? कोई तो उपाय बता महाराज, कथे ब्रह्मा कथे, उपाय ल मैं नहीं बता सकूं भैया। त कोन बताही? तुमन जाओ लक्ष्मी नारायण कर जाओ, भगवान विष्णु उपाय बता सकथे। त चल न गा तहूं, कथे मैं नहीं जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाए के आर्डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, अब बनाए रहिबो त भेजबो ददा। ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, ओकर 12 महीना हे ददा। अउ हर जीव ला तुला बनाना हे, ओला कतका टेंशन हे तेला वो जानही बिचारा। हव, दुनिया के सियानी करत हे ते मामूली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, हमन ला देवता मन ला बड़ सुख हे कथन, नहीं हे ददा। हव, बड़े बनबे नहीं तब जानबे। हव, कइसे? गांव प्रमुख बन गे ते जानबे। कइसे? अउ सरपंच ले पूछ कतका टेंशन हे तेला। हे नहीं, 2 दिन ह कइसे निपटे ददा? कोई प्रकार के हे मत हो, अतिथि आथे तिकर मन के सम्मान हो, हे गांव के जतका आयोजन करथे ते मन लगे हे। हव, कइसे करबो महाराज, अउ का होही, ए डहर कइसे करना हे, ओ डहर खीर पूरी बांटना हे, भोजन आथे अतिथि तिकर मन बर व्यवस्था बनाना हे। हव, हमन ला का हे, बोलइया ल बोलत हे, सुनइया सुनत हे, आयोजन करइया ल कतका टेंशन हे तेला वो जान। त सियान बनना कोई मामूली गा? अब वो, ये तो गांवेच के बात हे, वो तो पूरा दुनिया के सियान हे। अब एके ठन बनाए वाला थोरे, हर जीव बनाना हे, अउ हर समस्या के, हे नी, निवारण करना हे। नानमुन टेंशन हे, त देवता ल सुख हे कथा नहीं, हे नी? बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। वो देवता मन तरसत हे, मइनसे बन जातेन कहिके। कइसे? वो देवता मन भले मरथन त एती ल देखना, वो अंते ल देखथस। कइसे? दूसरा ल देखबे, कथा समझबे। जब तक बोलइया के मुंह नइ देखबे, कथा समझ नइ आय। ओकरे सेती त आगू अइसे बइठे हन, हमन तुमन ला देखत हन, तुमन हमन ला देखत हन, अउ सुने से मतलब हे कबे त हमन एती मुंह करन सबो झन। कथा समझ आही? उही तो बात हे, त अंते ल मत देख, एती देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कतका टेंशन हे, बड़े भाग मानुष तन पावा। ये भले मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के उपयोग करथन। हव, भजिया खा ले, बरा खा ले, खीर पूड़ी खा ले, मिर्चा खा, अगियात ले। त गा, एक हा हे काली ये ढोलक वाला, बीच में एकर एब्सेंट रहिस ना, आज केहेंव ते मिर्चा उर्चा मत खाबे, तमाशा झन करबे ते। त कइसे करबे, कलाकार आदमी हे, अउ चलत हे, चलत हे, चार ठन मिर्चा ल जमा दे रहिस काली। अउ मैं देखथों, या, ये ढोलक वाला कहाँ चल दिस? आज बताई नहीं मन, ये एब्सेंट रहिस गा का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ त आज मना करे हों, झन खाबे ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भले खाथन ते खाथन दादा, हर चीज के उपयोग करथन, भले मरथन ते मरथन, लेकिन मानव तन में कतका सुलभ हे बता। अइसने भजन कीर्तन देवलोक में होही? नइ हो। हव, वो तो सबे देवता हे, काकर कोन भजन करे? हनुमान जी किहिस राम सरकार, मोर अब्बड़ सेवा करे हनुमान जी, अउ चल मोर संग साकेत चल। साकेत धाम? कथे, हव। त उहाँ भजन वजन होथे गा? कथे, "नइ होय बेटा, उहाँ सब मोरे असन हे, कोन काकर भजन करे?" त मैं नइ जांव बबा, उहाँ मोर बर ठीक नइ हे किहिस। जिहाँ भजन होही, तिहिंचे मैं निवास करहूँ। राम के नाम ह मोला प्रिय हे। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन बधिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के भजन ह प्रिय हे, हे नी? राम ह जहाँ नइ पहुँच सके, तिहाँ ओकर नाम ह पहुँच जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ओकर नाम के प्रभाव देखे हो नी? हव, सब पत्थर में राम राम लिखे हो, फेंक दे, फक ले उफला जाएगा। कइसे? राम के नाम लिखे, एक ठन में राम, राम या के मात्रा रा, अउ एक ठन पत्थर म मछली के मा। हव, हनुमान जी हा राजमिस्त्री बने रिहिस, उही लिखइया हे। कइसे नइ जुड़ही रे, देखथन कहिके। राम या के मात्रा रा, मछली के मा, अउ अंते तंते फेंको कहाय, वो सट ले आ जाएगा। राम मतलब राकार राम को जानिए, अउ सीता आकार, मा लक्ष्मण पहचान कर, दास पड़ा है द्वार। वो मछली के मा ह लक्ष्मण, रस्सी के रा ह राम, अउ वामे आंख मात्रा आ लगे हे, ते ह सीता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम अउ जानकी जी से लक्ष्मण अलग हो सकथे? नइ हो सके। ये सूत्र ल बनाने वाला कोन हे? हनुमान जी महाराज। राम या के मात्रा एक ठन पथरा में लिखे, मछली के मा एक ठन पथरा में, अउ जहाँ भी फेंको, वो राम बनिच जही गा, वो जुड़िच जाएगा, सट सट, वो राम नाम के गिलाव। कइसे? हव। राम जी देखिस, का लिखे पथरा उफला जथे, राम के नाम लिखे, फक उफला जाय। ओला राम जी देख डारिस, कथे, "रहा त महूं उफला के देखथंव।" त एक ठन पथरा ल चुप्पे धरिस गा, त जेकर पथरा वाला लिखत हे, अउ ओकर के पथरा ल धरबे त नइ जानही हो, बिना लिखाय धरत हे कहिके। अउ भगवान धरिस अतका बड़ पथरा ला, अउ चुप्पे दूसरा दहा समुद्र कोंटा म जा खड़े हे, ओला हनुमान जी देखत का रहत हे, कइसे करथे कहे। अउ तभंग ले छोड़िस गा भगवान, वो पथरा बुड़ गे। भगवान छोड़िस ते पथरा बुड़ गे, अउ बुड़िस तहन सकपका गे, "हे भगवान, ये बेंदरा मन ढिलत हे ते उफला जात हे, अउ मैं स्वयं ढिलेंव ते बुड़ गे।" एला हनुमान जी देखत रहा, अइसे लहुटिस ते हनुमान जी खड़े हे, "कइसे करत हस?" कथे, "कोनो ल झन बताबे बइहा, गड़बड़ हो जही नइ ते।" "कइसे?" "मोर नाम लिखत ते पथरा उफला जात हे, अउ मैं स्वयं छोड़ेंव ते बुड़ गे।" कथे, "हम बताबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अरे झन बताबे जी, मोर बेइज्जती हो जाही।" कथे, "अच्छा चीज ला बताना चाहिए महाराज।" कइसे? हव। त कइसे कथस? कथे, "देख महाराज, राम के नाम ह दुनिया ल उबारे बर, हे नी? उबारत हे, पथरा ल उफला देथे, अउ स्वयं ते राम ह जेला छोड़ देबे, त वो बांचही, वो बुड़ही नहीं त का होही?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वयं तोर हाथ से छूट गे, वो पत्थर ह तोर नाम से जुड़े हे, अउ जुड़े हे तब वो ह उफलात हे, अउ स्वयं जेला ते छोड़बे ते बांचही, वो बुड़िच जाही। ये बात ला देखिन गा, वो आकाश मार्ग म लंका वाला मन आय, ते मन कथे, "वाह, राम के नाम लिखथे, ओकर राजा तहन उफला जात हे भइया पथरा। वो तो पुलिया बनत हे।" लंका म दहशत हो गे गा। वो आत हे आक्रमण करे बर, ते अब्बड़ पावर वाला हे रे। वो राम के नाम ला लिखथे ते, वो पथरा उफला जाथे फाक फाक। अउ में रेंगत हे, अउ पुलिया बांधत हे, पुलिया ल बंधाही तहन खेदा करही हमन ला। लंका के जनता मन में भय हो गे। ये बात ला रावण ला बताइन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ला बताइन, महाराज, लंका के सैनिक मन में सब भय होत हे। कइसे? राम के नाम ला लिखत हे, वो राजा के, वो फेंकत हे ते, वो पानी में उफला जात हे कथे। अउ सब लंका वाला मन के, है नी? हाँ, मन कमजोर होत हे, दुर्बल होत जात हे, तब विजय कइसे पाबो? रावण सोचिस कथे, हे भगवान, अइसने में ते जनता कमजोर हो जाही, मोर सैनिक कमजोर होही, ते लड़ई कइसे करे? रावण कहे लगिस, उसमें कौन सा बड़ी बात है? महूं पथरा ल तउरा दूहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे हमू पथरा ल तउरा सकथन। ओ ऐलान हो गे लंका में, हमरो राजा रावण हा पथरा ल आज उफलाही समुद्र में, अइसे किहिस गा। रावण कहे बर कहि दिस, लेकिन कइसे करहूं ददा? गिस पथरा ल धरिस, सब जनता देखत हे, देखबे रे, हमरो राजा ह अइसे उफलाही पथरा ला कहा। वो पथरा ल धरिस, अउ पथरा ल धर के का किहिस रावण, है नी, एमे राम के नाम तो नी लिखे सकों मैं हा, लिखहूं त उसने हो जाही। तब, अरे पत्थर किहिस वो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोरो म भगवान के निवास हे, कइसे? है नी? सब चीज में तोर निवास हे, जड़ में, चेतन में भगवान के निवास हे, कण कण में भगवान के राम के निवास हे कथे। त तोला सौगंध हे, तोला राम के कसम हे, तोला उफलाना पड़ही, बिना नाम लिखे कहि दिस गा। रावण ह कसम पार दिस, चल उफला, तोला कसम हे, हाँ, भगवान राम के, के तोला उफलाना पड़ही। फक ले पथरा उफला गे ददा। लंकापति रावण की जय हो। अला लला कहात हे, का सेती उफलाय हे का जान। ये बात ला रावण जानत रहिस, बड़ा ज्ञानी रहिस रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? वो तो जे दिन धनुष टूटिस ते दिन जान डारिस गा। शिव जी बता रहिस ओला, देख रे, वो धनुष ला टोरही तिही तोला मारही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो स्वयंवर में रावण घलो कहा रहिस हे, रहत हे धनुष ला कोन टोरही? वो उही दिन जान डारे बा, इही भगवान हे ददा। अब एकरे हाथ से मोला मरना हे। चार ब्रह्म ऋषि के श्राप से आज भी मैं राक्षस बनत हों, तीन जनम हो गे। कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, तब ले पाप ले उबर नी पात, है नी? अब भगवान के शरण में जाहूं तो मोला नी मारे, त अइसे दुश्मनी करहूं तो मारी दे मोला। हव, ओकर घर वाली चोरा के लान जा, देखे जाए। अब प्रिय हे नी, भगवान होय त कोनो होय, अउ ओकर घर वाली चोरा के लानबे, तोर आरती थोरे लिही वहा। तब कइसे नी मारबे? देख, कम दिमाग लगा हे वह, ओकरो म भक्ति रहिस गा। हव, श्री राम कहे नी त घुसिया जाय रावण, है नी? श्री राम मत कहो, राम कहो, श्री लगाय के जरूरत नहीं बाबू, वो तो रामेच काफी हे। ये भाव हे रावण के, वो जानत हे, वो अगले जनम के जय अउ विजय हे जी, भगवान के पार्षद हे। हमर रावण ला गारी देथन, रावण दुनिया ल समझाय हे, देखो, अधर्म के रास्ता म रहू, त मोरे असन गति होही भइया। कइसे? वो पात्र हे जी, गांव लीला होथे नी, अउ लीला होथे त कई झन राम बनथे, कई झन रावण बनथे, कइसे? अउ रावण बने, लीला म बने, अब बिहनिया तरिया म नहाय ल गे हे घटोंदा में। अरे रावण कबे त छोड़ही तोला, पचरी ल दबोच दिही। दोकहा लीला म रावण बने हों, अभी थोरे रावण हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पात्र हे वो। है नी, धर्म अउ अधर्म के विजय, त कते सत्य हे तेला धारण करना हे, असत्य हे तेला रद्दा ल छोड़ना हे। ओमे रावण के गलती नहीं हे, वो पात्र हे। भगवान लीला म समरा दे रिहिस ओला, चल, अइसे कही, कइसे? अउ कई झन श्रोता मन बड़ विचित्र घलोक होथे। हव, कतको ला कथा समझ नहीं आय। हव, अइसने मोर संग कथा बलाय रहिन गा एक जगह। हव, तीन चार दिन कथा होइस, समापन होइस, आज समापन हे तइसने। अउ समापन होइस तहन एक झन आगे, छोकरा ह, कथे, "महाराज, कइसे? तीन दिन ले कथा सुने हों मैं, राम कथा।" कथे, "हव, अच्छा करे बाबू, त मैं एक ठन प्रश्न पूछत हों तोला।" कइसे? राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे गा किहिस ओ? तीन दिन ले कथा सुने हे ना, अउ प्रश्न करत हे महाराज, राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे गा? अइसे किहिस गा, ओ कथा वाला कथे, "बबा, न रावण ह राक्षस नहीं होय, न राम ह राक्षस नहीं होय, मिही राक्षस हों, तोला तीन दिन ले कथा सुनाय हों ते।" कइसे? तब अइसने अइसने श्रोता घलोक हे, का करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। देख, तीन दिन ले वो कथा सुने हे, अउ का कहाथे, राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे? वो कथे, मैं बोलइया राक्षस हों दादा, राम राक्षस नहीं होय ना, रावण राक्षस नहीं होय, मैं तोला तीन दिन ले कथा सुनाय हों नी, हव, मिही राक्षस हों। देख, आदमी भाव कहाँ ल कहाँ चल देथे। आज ले कहीं नहीं होय जी, आबे त ओला ग्रहण करबे, का बोलथे, वो हृदय में उतरे, तब वो कथा के सार तत्व पता लगही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तारकासुर ल कथे, तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही, वो है नी, कोई उपाय वो बता दिही, जाव तुमन। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर मैं हाथ ला टंगवाथों तेकरो कारण हे। कइसे? हाँ। एक साल कुरुद मेर, कुरुद करा सिवनी गांव होथे, उहाँ तीन प्रवक्ता ल बलाय रहिन। हाँ, मैं रामायण बोले बर गे रहेंव। असंग साहेब आ रहिस हे, राष्ट्रीय संत, कबीर पंथ के असंग साहेब जी, अउ ले आ रहा है वर्मा साहब, हाँ, राधा स्वामी वाला, त 2-2 घंटा के समय रहय गा। हाँ, पहिली राधा स्वामी वाला बइठे, पेटी ढोलक नइ रहय ओकर में। राधा स्वामी कहे तहां सबो झन मुड़ी ल गड़ियाए। वो तो कबीर पंथ के सुनइया हे, रामायण के सुनइया हे, फेर राधा स्वामी वाला, वो तो आदमी के आदमी जी, बड़े जान मन, अउ 2-2 घंटा के रहय। हव, ओमे पेटी ढोलक वाला मैं ही रहंव। अउ तहाने मन तो इसने बोलइया हे। त 10 बजे से 12 बजे तक वो राधा स्वामी वाला चले, 12 बजे तहान मोर नंबर लगे, त मैं हाथ ल ऊपर टंगवांव ददा, भजन करे बर। तब सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले। अइसे कर, हाथ ला टांगो ददा, सब ला भजन हे। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। वृंदावन के मैना राजा राम बोल। वृंदावन के मैना राजा राम बोल। अवधपुर के सुवाना सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना राजा राम। अवधपुर के सुवाना सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना राजा राम बोल। वृंदावन के मैना सिया राम बोल। वृंदावन के मैना सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलत रहय। अब 2 बजे असंग साहेब के रहय कार्यक्रम, 2 से 4 बजे तक। तब एक दूसरे के सुनन, 10 बजे शुरू होय त आके बइठ जान, ओकर ला सुनन, तहान हमन बइठन, त ओमन सुने। अब मोर चलत रहय त असंग साहेब आ जाय, हइ नी, 5-10 मिनट वो बइठ के सुने, 2 दिन ले सुनिस, तीसरा दिन कहि दिस गा, असंग साहेब बइठिस हव, देखो भई, कामता प्रसाद हाथ ला उठा के भजन कर, मोर जी पोट पोट होगे गा, हे भगवान, अतका बड़ संत, ये का कहिन का, कतको आदमी बइठे हे। मोर जी पोट पोट होगे, मैं घबरा गेंव। असंग साहेब कथे, देखो कामता प्रसाद जी भजन करवाथे, अइसे हाथ ऊपर करके, ओमे रहस्य हे किहिस। हव, कइसे? सतयुग द्वापर में, हइ नी, आदमी मन डंडा सरन पांव परे, अइसे, हइ नी? आप मन सब कथा श्रवण करे ला आए हव। हव, तो हाथ ऊपर करके भगवान के भजन करबे ना, तो भगवान ला डंडा सरन प्रणाम स्वीकार होथे। ये भाव से तुमन भजन करत हो, अच्छा बात हे कि तब मोर जी जुड़ई ददा। त ओ दिन ले अउ जादा प्रेशर मारथंव। अउ सही बात हे, डंडा सरन प्रणाम करो कबे तभी काकर ऊपर सूत जबे। इहां बइठे बर जगह नइ हे, हइ नी? त हाथ ला टांग देव, भजन कर, भगवान ला डंडा सरन के प्रणाम स्वीकार हो जथे, अउ हमला आशीर्वाद मिल जथे। उही दिन ले अउ जादा जोर मारथंव। भई, ओतका बड़ संत केहे त बानी कोई विफल थोरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ला टांगो, अभी आहे ते मान कर। अभी आना, चुपे बइठना ही, हाजिरी देवाय लागही। जोरदार। तग राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला। ओ राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे घनश्याम। काकरो घर वाला के नाम राधे हे वो, त काबर कई झन के चलथे ते नइ चले। ले छूटे रहिबे त कइसे बने? यहू ल उलाव, यहू ल बजाव। भगवान के नाम हे दाई ददा। हव, इहां काकरो घर वाला ल भजे ल नइ आए हन, परमात्मा के नाम हे। अउ ओला तरबो तब, हइ नी? भजबो, तरबो, सब ल भजन गाना हे। राधे, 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 श्याम से मिला। राधे, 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे, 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 श्याम से मिला दे। राधे, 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 श्याम से मिला दे। की जय। ये बात हे, भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे, शेष के सैया, हजार मुड़ी सांप। एती देख ना, सांप निकले। दिल देखथस, हजार मुड़ी सांप, नानमुन सांप थोरे जी, हजार मुड़ी सांप, अउ सांप के जठना म भगवान सुते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसन विष्णु जी मजाक करथे, अई, वो ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, ठंडा म सुतही तेला मजा रही सांप में। चल तो पिरपिटी में सूत के बता ते। हमन मरहा सांप सब नइ सूत सका। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राख दे, देवी देवता नइ सुते, अइसे देखते चलत। 11 दिन बर गणेश आथे, ओला देखबे, वो अइसे करे। दुर्गा माता आहे, वो अइसे करे, लीप लाप करथे का? अउ ओला चपक दिही त एको झन नइ बांचन दादा। पलक झपकते परलय, अउ पलक उठाते सृजन। ये पावर हे देवी देवता, वो मन सुते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। फेर वो गौरी गौरा के दिन गाना बना हे एक ठा। त गा, गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहर गइलो। गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहर गइलो। बाजा सूते वो बजनिया सूते, अइसे कथे नहीं, वो बाजा सूत जही ते जगाबे देवता ला। बाजा सूतही गा बजनिया भले सूत जही। कइसे? वो गाना ल कोन बनाए हे, मैं खोजत हूँ। हम शिव पुराण में खोज डारेन, कोनो जगह सूते के जगह नहीं हे उसने। त गा, देवता सूत जही दुनिया ल ते राखबे। त वो गाना ल कोन मन बनाए हे? वो जुआ खेलइया दो काम। हे नहीं? ले भाई के सुता दे, रात भर मारबो, हपटबो हमन। कइसे? जइसे नहीं तइसे बना देथे गा। गौरा सूते मोर गा, वो नहीं सूते, वो सूत जही ते जागबे। दुनिया ल ते देखबे का? वो दिन तो जागरण के दिन हे, रात भर जागना हे, वो देखे ला हे रात रे। धान पान कइसे होहे बेटी बेटा मन के। दुनिया के सबले बड़े देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ओला सुताय ल धरथे दादा। हव, अब जिही दिन गलती नहीं करना हे, तिही दिन हमन गलती करथन। लक्ष्मी पूजा हे वो दिन। कइसे? 1 रुपया तोर जेब में घलोक नहीं रहा, सब पूजा स्थल में मारथे। गहना, गुट्ठा, वस्त्र, जतका रुपया पइसा सबो त लक्ष्मी का, अन्न धन सब, ओकर हमन पूजा करथन। त सबो पइसा तोर पूजा में माढ़े हे, त जुआ खेले बर कहाँ पागे? त वो दिन चोराथे हजार हमन, उही मन। सबो पइसा ल उहाँ राखे हे। अउ ओतकी जुवान कथे, "जान वो, मिठाई विठाई फरा वरा ल लान खाई।" अब दाई मन एती आ जाथे, हवा भरथे। हाँ, खेलना हे दादा, जुआ मारना हे, पटना हे। सब पइसा ल तुँहर राखे हे, 1 रुपया घलोक तोर जेब में नइ रहय, वो पूजा स्थान में रथे, लक्ष्मी का। कइसे? अउ हमन तो उसने करथन भई, सबो ल उहाँ राख देथन। तोरे कृपा हे दाई, पूरत रबे कहे। हे नी? वो दिन दुरुपयोग करना च नहीं लक्ष्मी के। हाँ, जो लेना हे ते पहिली ले ले। अउ दीपक बत्ती जली त सबो ल ओकर राख, गहना गुठा जतका तोर जेवरात हे, हे नी? माता मन श्रृंगार करही, वहू मन लक्ष्मी च। कइसे? अउ उपरहा धन दौलत सब हे तेला राख, अउ पूजा कर, लक्ष्मी के स्वरूप हे वो। तब जुआ खेले बर कहाँ पागे? अलग से अउ राखे रखे का? जे दिन गलती नइ करना हे, ती दिन गलती करथन, अउ ओला पटकथे, ले, मोर अतका हे रे, कहे। उहाँ पटकथे, लक्ष्मी कथे, "हत तोरे अजरहा, आज मोर पूजा के दिन हे, अउ आज एक दिन ते मोला अइसने करत हस रे, हाँ, तोर घर नइ रहंव बेटा।" ये दरिद्री लक्ष्मी आथे उहाँ, हाँ, संतुष्टि लक्ष्मी चल देथे, अउ लक्ष्मी दू प्रकार के, एक ठन लक्ष्मी, एक ठन अलक्ष्मी। हाँ, कतको धन दौलत हे, तब ले आदमी दरिद्री हे। अउ आ जातिस, अउ आ जातिस। हाँ, वो दरिद्री, उसने अउ, अउ कहिके मर जाही आदमी। अउ संतुष्टि लक्ष्मी त, वो रोज वो 100 रुपया कमात हे, कमात हे, खात हे, नींद भर सुतत हे, बिहनिया फेर कमात हे। वो 100 रुपया में ओकर संतुष्टि, वही तो असली लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शेष के सैया म सुते हे भगवान नारायण, अउ लक्ष्मी माता चरण दबात हे, पति के सेवा करत हे। त गा, हे नी? अजी एक ही धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा। एक व्रत नेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। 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 अपने अंगना में, जय हो, अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करत हे। हाँ, ओतकी जुवार देवता मन पहुंच गे। त्राहि माम प्रभु, त्राहि माम। कथे, का होगे जी, सब देवता आत हो, का बतान महाराज? कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा। कथे, कोन हा? तारकासुर हा। काबर जी? कथे, नाचा देखेन तेकरे बर। विष्णु जी कथे, अच्छा बनिस। एकरे बर तुमन ला अमृत पियाए हंव, देवता मन ला, देवता हो करम ला बिगाड़ डारे। कइसे? का करन महाराज, अब गलती तो होगे, ओकर मरना काकर हाथ में हे? विष्णु जी पूछिस तब कहे लगे, ब्रह्मा बताए हे गा, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही कहे। विष्णु जी कथे, शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। दक्ष प्रजापति जग में शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नइ, अउ नइ मरही त तुमन ल दू चरही, कइसे करहू? ओकरे बर तो तोर करा आए हन महाराज, कोई तो उपाय बता दे। विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। कइसे? शंकर जी के समाधि ल टोरो। देवता मन कथे, त चल न गा, तिही टोर देबे किहिस। गुस्सिया गे विष्णु जी, तुमन मोंजरा देव, मैं मरे ल जाहूं। कइसे? कोन हे रे नाचा पार्टी बनाइस देवलोक में? सब झन काम देवता के नाव ले दिन ददा। काम देवता के नाव लीन, काम देवता कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव यार, तुमन नचवाए तब नाच गेंव। कइसे? ओतका जुवार ले टिंगटिंगात रहिस, सब समय आगे तब घबरा गे वो। कइसे? तुमन नचवाए तब नाचे हन जी। विष्णु जी कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। मैं नइ जांव गा, मर जाहूं कथे। हव, मर जाबे जा। दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव। मैं नइ जांव गा, शिव जी के समाधि टोरना कोई मामूली बात नहीं हे। मैं मर जाहूं कथे। हव, मर जाबे, अब मरबे तेकर फायदा बतात हंव किहिस गा। सब देवता कथे, मरही ते का फायदा पाही बबा? ददा मरथे त बोनस ल ओकर टूरा झोंकथे। मरइया सन में लेगबे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे ते गय, जियत हे ते सुख ल भोगथे। अब विष्णु जी कथे, मरही त फायदा कथे, का फायदा हे महाराज? कहे लग गे कामदेव, अभी मरबे ना, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, कृष्ण। अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। कामदेव खुश हो गे गा, तोर बेटा बनहूं महाराज? कथे हव। अउ तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं किहिस गा। देवता मन कथे, एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस, एक घांव मरबे ते काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? कामदेव जानत रहिसे कि शिव जी के समाधि ल टोरहूं त मैं नइ बांचों ददा, लेकिन मरहूं त मरहूं, भगवान के बेटा बनहूं। कामदेव एक मन के आगर चले लग गे रति अउ काम। कहां जात हे? शिव जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ये ताली बने बजाय करो। राम नाम सुंदर करतारी, अउ संशय विहंग उड़ावन हारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, एला ताली बजाबे, हे नी? हाँ, ताली मिलथे त शरीर ला घलो फायदा मिलथे कहे। योगा में रामदेव बतात हे, रामदेव बाबा, यहाँ पर चपको, ये बीमारी नहीं होगा, यहाँ पर दबाओ, ये सब्बो ल दबाने, कहीं बीमारी नहीं होय। तो रामायण में पहली लिख दे, राम नाम सुंदर करतारी अउ संशय विहंग उड़ावन हारी। एके जगह ल काबर दबाबे दादा? ये दबाबे ते बीमारी नहीं होय, ये वाला होय। तेकर ले सब्बो ल दबा दे, कहीं बीमारी नहीं होय। ओ रामायण में पहली लिख दे बाबा तुलसी, हाथ ऊपर सब ला ताली बजाना है। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हाथ ऊपर जोरदार। हव। आज तुमा चढ़त हे, कइसे लागत हे? देखे, भगवान के कतका, हे नी? अउ आही तुमा आही, अउ मखना आही, रखिया घलो कही, कइसे लागत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक बार आही गा, अभी थोरे नान दिन बिचारी, ओमन आन गाँव के तभी फिल्म का दे, कइसे लागत हे? हे नी? अउ नी गाँवेच के होई ते, अभी तुमा लेगथों दई, सांझ के जिमी कांदा लेगहूँ। अपन अपन भाव हे, अब कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हे नी? हव, ये जा, भिलाई में कीर्तन चलत रहय गा, भिलाई में, दुर्ग भिलाई में, अउ भिलाई में कीर्तन चलत रहय ता, जिकर घर रुके रहन त ओकर बहू ह नैनीताल ले आय। नैनीताल, ओती गोठ अलग हे ददा, नैनीताल। अउ वहाँ गेन गोठियाई त मैं पूछेंव, "ए, बहू कहाँ ले आय हे?" कथे, "महाराज, वह नैनीताल ले।" त कइसे ओतक नहीं, हमर बेटा उधर नौकरी में रहिस हे, अउ WhatsApp में सब हो गे, अउ का। आजकल तो उसने चलत हे, Facebook, WhatsApp। अब मन पसंद हो गे, बर बिहाव हो गे, अब बहू लान डारेन गा, हे नी? त एकर गोठ ल समझथो, कथे, "काला बताबे महाराज, एक हाँसी एक मरन।" कइसे? हमन घुसियाथन कही बर त मनमाने ओला गारी देथन, अउ हमन गारी देथन सास ससुर मन त वो मनमाने हाँसथे कहिस। वो समझेच नहीं त का करही बिचारी। अब ओकर दिमाग खराब हो, वो गारी देथे त हमन हाँसथन कहिस। त गा, मैं केहेंव बने बहू पाए हे ददा, अगर समझतिस त घर ह टूटतिस, मोला गारी देथे कही। त ये मन गारी देथे सास ससुर मन, त बहू हाँसथे कस, हे नी? अउ बहू गारी देथे त सास ससुर मन हाँसथे। बढ़िया हे, अच्छा बने हे। हव, कम से कम समझो मत गलत शब्द। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अब भोजन बनात रहय वो, त ये चल दिस, गोला वाला। अभी का सब्जी बनाबे माता राम किहिस गा? त वो कहे लग गे, अभी हम लुबई बनाएंगे किहिस गा। लुबई, ये आथे कथे, काला लुबई कथे, नी जानन, खाबो त जानबो। अब दिस भात ल गा, अब भात ल दिस त पोरसत रहय त कथे, लान ना लुबई ल कथे, यही तो है। काय जानथस? झुरगा। झुरगा लुबई कथे ओदा। हव। उहाँ ले खाएन त हम जान डारेन, अब झुरगा लुबई कथे। सांझ के फेर पूछिस हे, अभी का साग बनाहूँ माता राम? अइसे किहिस नी, तब वो कथे, महाराज, अभी हम सजना बनाएंगे किहिस गा। ये फेर आगे, काला सजना कथे गा, कथे, नी जानन हमन। अब खाबो त जानबो। कइसे? त रखिया बरी अउ मुनगा रांधे रहय ददा। रखिया बरी चरचरात दिस, अब दिस खात हन त ये कथे, एमे के कते हरे सजना, ये गोल वाला हरे त लंबा वाला हरे, हे नी? तब कहे लग गे, यही तो है सजना किहिस, मुनगा ल सजना कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अलग-अलग अपन-अपन, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चीज ऊंचे लेकिन नाम अलग हे जी, कइसे करबे आप? ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, त अपन-अपन भाव हे, जो भगवान ला प्रेषित कर दे। तुमा चढ़ा हे, कोनो रखिया बरी नानही, महाराज मन एको साग लीलही दई। हाँ, वो एक जो आ, अभी नहीं, अभी जाके नहीं कहत हन तोला, हम समझ गेन तुंहर घर हे तेला। अउ मुंह तोपत हे, समझ जा, हमरे घर बरी बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, ताली बजा के मन आनंद हो जाए, तग झूम जाओ, है ना? कान्हा my dear मस्ताना, टांग में डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई घाव मन शुरू करा था। हाथ ऊपर, कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्त। अइसे सब लोग भजन करना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, वो चुप्पे चपके मत रहा, मुंडा जर शब्द हर रहा। हव, तुंहर गांव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, बता दे। मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बइठना। वो कोन का करत हे, सब ध्यान रखे। तग, हव, अब मोबाइल वोबाइल बंद करो। कई झन अइसे मुड़ी गड़िया हे, अइसे करत हे। वइसने तइसने करत बीत जही। हाँ, कम से कम अभी कथा ल सुनो। वो मोबाइल में डला जही, ये कैमरा लगे हे, ते ओकरे बर लगे हे। वो सब ले पहिली तोरे मोबाइल में डरवा देबो। कम से कम कथा म ध्यान रहे। आज भर हे दाई ददा हो, मैं पहिली बताएंव का, कतका प्रयास से कथा हा। हव, आयोजन करथे सियान मन, प्रमुख मन, ओमन ला साल भर इंतजार करे हे भैया मन, पूछ ले। भोथली में जा जाके लेन महाराज, लेन। अब का करों गा, सब लेवा गे हे, तब दिसंबर में कर दे भाई, 30 अउ 31 के। हव, कइसे? आज 23 के अंतिम दिन हे, काली तो फेर 24 लग जाही। त गा, हे नी? कम से कम हमर सौभाग्य ल देख जे राम कथा म समय बितात हे, हे नी? कई झन मन आज अजरहा मन अंते तंते जाही। हाँ, बहुत साल के अंतिम भी चल कही। हाँ, कस के पीही ओकरो अंतिम हो जाही, जा। उसने में तुम्हारा थे गा। हे नी? 2023 के आखिरी दिन सिरा गे कथे या। नी सिरही, अंते तंते करही ते हे। ये कारण का हे? काली देखबे, काली 1 तारीख के कई ठन घटना सुने ल मिलही। हव, आज मनमाने पीही अउ बउरही, कहीं कहीं मोही कांटे सही। ओला कथे आदमी मरे के लायक नइ रिहिस बहिनी। का करबे यार, जवान, वो मरे के लायक रिहिस ओहा। भोरहा मत रबे। हे नी? कर्म प्रधान विश्व रचे राखा, जइसे कर्म करबे तइसे जाबे। ये बात हे, कर्म ल भगवान थोरे मेट दिही तो, जइसे करत हस तइसे करना पड़ही, हे नी? लेना पड़ही। ये दे, ओकर उसमें में लिखा हे तब कइसे करबे? मौत ह सत्य हे दादा, ओला कोनो छोड़ा नइ सके। हव, अब कतको चतुराई कर ओकर करा, मौत करा तोर एक नइ चले। एक झन लइका अब्बड़ पढ़े रहय गा, ओ, सब आसपास के मन फारम ओकरे कर भरवाए बर आए, जा ये काम ला कर दे, फारम ला कलेक्टर ला दे दे, तोर काम हो जाए। ओकर मरे के समय आ गे दादा, जवानी अवस्था। यमराज भैंसा म चघ के आइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।